तो भले पियो जी माफ़ी वठांसि पर कहिड़ो मुंहुं खणी माफ़ी वठांसि थी बि मुंहिंजी ऐं मुंहिंजे घर मां धिकारी कढियो हुयो हुनखे हिन खां माफ़ी वठां माफ़ी ॾिए लाइ न ॾिए छिड़बू करे बेइज्जती पास वठी हले थो वञा भाउ दोस्त शर्म ई नथो अचेसि पंहिंजी न्याणी खे घरां धिका ॾेई कढराए छॾी ऐं हाणे वरी मूंखे ॾिसी खिची मटायो पंहिंजे पाण खे सम्झे छा थो मौत पारा मां पाण कॾहिं न ॻाल्हाईंदोसांसि हीउ सम्झे थो पाण ॻाल्हाईंदोमांसि हरगिज़ न ॻाल्हाईंदोसांसि चित्राए छा थो ॾिसे अधे पले जे अखरनि को असर कयो अथसि आया थी छोरे जे मन में का खोट आहे पसरा पेर पट अधे कबूतर ॾे चकर हणण जे लाइ निकिरी पवां इन बेबीअ जो भाउ बि आयो आहे काछे बो वञी उन खे बि हथ ॾेई अचां उन ते बि थोरो थी पवंदो चाची बसरा सच सच ॿुधाए चाची बसरा असांजे घर में तावीज़ कीअं आया और कंहिं रखिया आहिनि कूड़ न ॻाल्हाइजां जे कूड़ ॻाल्हाई न इहा ॿुधी हुत हूंदई पापा पापा सच ॿुधाए पोइ मूंखे न मारजांइ पापा ये तावीज़ मां हल मिटी ते रखिया सोनीअ खे घर मों कढाइण जे लाइ चाची बसरा मूंखे न मार हटी परे थी चाचा मां हिनखे ज़िंदा न छॾींदुसि सुमर तूं न अचे हा त मूंखे मारे छॾे हा अॼु मां हिनखे ज़िंदा न छॾींदुसि परे थी फारूक मुंहिंजी अच्छी दाढ़ी ॾे ॾिस फिटी कर कोरी पुलिस ने शाहू रबू ऐं खैरू केस मारे मुंज कयो आहे इहो हवालो मूंखे सूबेदार फोन ते ॾिनो आहे अजमेरो साटो ॾिनो अथनि यादि कढा बाबा साईं पुलिस हुननि खे केॾो बि मारे कुटे या उल्टो खणी टंगे पर सच पुछो न दिल जो सूर ईअं न लहंदो जेसिताईं मां पंहिंजे हथनि सां हुननि खे चङो भलो साटो न ॾींदुसि सोडा जॾहिं कानून पंहिंजो कमु करे रहियो आहे त पोइ कहिड़ो कमु आहे ज़ोरी विहण जो गुस्ताखी मां बाबा साईं पर जेकॾहिं मुंहिंजी जाइ ते अवां हुजो ऐं ईअं साईं दादा खे रत में ॻाढ़ो ॾिसो आहे त छा तव्हां खां बर्दाश्त थिए हा अड़े चढ़िया पोइ बि मां कानून जी मदद वठां त अञा ताईं असांजे मुल्क में कानून हले थो बाबा साईं ज़ोरावर आहियो तव्हां सां केरु ॻाल्हाए हिन में ज़ोरावर जी कहिड़ी ॻाल्हि आहे बाबा कानून खां मथां त को बि कोन्हे न ख़ुदा करे जो असांजे माण्हुनि खे सम्झ में अचे जो कानून जो एहतराम कनि ऐं कानून खां मदद वठनि उन खां पोइ त ही सभु जहिड़ा फसाद ख़तम थी वेंदा मुल्क में रुगो अमन हूंदो ऐं सोडा सच पुछी न मां बि इहो ई थो चाहियां हिन मुल्क में पूरे मुल्क में अमन ई अमन हुजे अमन सां खुशियुनि में का बि रुकावट न ईंदी बाबा साईं अलाह कंदो त असांजे मुल्क में उहो ॾींहुं ईंदो जो अमन ई अमन हूंदो ख़ुदा करे शल ईअं थी पर आहे ॾाढो ॾुखियो सोडा जेको मोहब्बत में मज़ो आहे न उहो नफ़रत में न आहे जेको अमन में मज़ो आहे न उहो जंग छेड़े ऐं फसाद में न आहे दुश्मनी में न आहे ख़ुदा करे जो असांजे माण्हुनि खे ॻाल्हि सम्झ में अचे बाबा अमन ई प्यार जो नालो आहे लोंगा छा लिखायो थी तमें पहिरियां पंहिंजो हथ हेॾां कर त पोइ ॿुधाए थो हथ ही हथ तोॾां कयो हाणे ॿुधा छा आहे हाय अल्लाह
केड़ी तो सोहणी प्यारी मुंडरी आ मुंहिंजी लाइ लोंग लोंग इहा मुंडरी मूंखे पाराए न लोंग ये मुंडरी केड़ी सोहणी न मूंखे ठहे थी रेशम सूंहं ते सोहणी शइ सोहणी ठहंदी आहे रेशम शर्म ऐं हया औरत जो ज़ेवर आहे ये जेका मुंडरी आहे न इहा त सिर्फ़ ॾेखाव आहे औरत जी असुल सूंहं शर्म आहे लोंग मां हेतिरो टाइम पढ़ाई केॾम ई रहियसि तूं मूं ते शक त नाही कंदो न मोहब्बत विश्वास जो नालो आहे जंहिं ॾींहुं विश्वास टुटो उन ॾींहुं मोहब्बत टुटी मुंहिंजी त तोसां बेइंतहा मोहब्बत आहे हाणे मूंखे ॿुधा का शक जी गुंजाइश रहे थी पाण खे सम्झे छा थो ॼण हुन मुड़ुस खे कावड़ा असां ॼण ईअं आहियूं सुबुह जो रस्ते ते मिलियो मुंहुं ई मटाए वियो असां ॼण हुन मोतबर लाइ सिकूं था उन खां सवाइ बि असीं हली सघूं था नफ़रत थो करे मुड़ुस केर बाबा वॾा कंहिं ॾिसी तोखे मुंहुं मोड़ियो आहे कंहिंजी ॻाल्हि थो करीं जोत वारो पीउ सुमर खान ॿियो वरी केरु बाबा वॾा कावड़े लाइ न सही थी वेंदो भला तोखे कंहिंजी कहिड़ी परवाह आहे इहो बि शुक्र कर जो लौंग खान जो कमदार आहे जे सरदार शाह ज़मान जो कमदार हुजे हा अलाए छा करे हा ऐं हा चई छॾिजांसि त मूंखे बि हुन सां ॻाल्हाइण जो को शौक़ु कोन्हे ऐं न ई को मुंहिंजो हुन लाइ हाथ फाटे बस बाबा बाबे सूमर जो ॾुख करे असांजे अंदर में वठ न ॾे परवाह बि छो कंदोसांसि पर न यार बणियो न भाउ बणियो बाबा वॾा पत्थर जी दिलि रखण वारनि माण्हुनि जो कहिड़ो ॾुख ॾुख त उन्हनि जो कबो आहे जेके पंहिंजा हुजनि ऐं दिलनि जे वेझो हुजनि रत जा रिश्ता ई मुंहुं फेरे छॾींदा आहिनि ऐं तव्हां बाबे सूमर जो छो था ॾुख कयो कुंज जीअ मुंहं ते सूमर खे जीअ में जाइ ॾिनी पर हुन कदुर न कयो बाबा वॾा खुदा जे वास्ते हाणे बस बि कर मां सम्झंदो हुउसि दादो सूमर मुंहिंजो टियों भाउ आहे पर न मां ग़लति हुउसि अदो सूमर त वास्ते वारो आहे ऐं वास्ता बि कटिजी सघजनि था तूं ई ॿुधाए थी राणी त सूमर ईअं छो कयो मुंहिंजी दिलि छो ॾुखाई अदो सूमर ईअं मटिजी वेंदो मूं कॾहिं ईअं सोचियो बि कोन हो दरिया कंदी जा माण्हू अहिड़ा ई थींदा आहिनि बस पुट मां छा ॿुधी रहियो आहियां फारूक एतिरो मुहांडो थी वियो आहे जो सोणीअ खे घरां कढी छॾियो अथई सोडा इन फारूक में मुझे हिक धक बर्दाश्त करण जी भी ताकत कान्हे का दिल त चए पई त घर में घिड़ी अहिड़ी मार मारियांसि जो खुरड़ी बि न हणी न्याणीअ जे लुड़कनि ऐं उन जे बाहुनि खे ॾिसी ज़हर जो ढुक पी वेठुसि न्याणी जॾहिं पोती लाइ मुंहिंजे पेरनि ते रखी त फारूक जहिड़ो बा जेको बा सोणीअ जो मुड़ुस आहे सोडा फारूक खे मां कुझु बि कोन चवां जे फारूक खे हिकु धक बि हयुमि न त फारूक मरी पवंदो ऐं न्याणी जवानी में बेवाह थी वेंदी ऐं सॼी उमिरि रोअंदे रड़ंदे मूंखे बददुआऊं ॾींदे गुज़रंदुसि मां को बि फ़ैसिलो न आहियां करे सघियो त मां छा कयां ऐं ॿियो त
फारूक जे बेवाजिबनि जे करे मां हुन जे अखियुनि में ॻोढ़ा बि ॾिसी नथो सघां। तूं ई ॿुधाए सोढा त मां छा कयां? फारूक खे हिते घुराए सम्झायूंसि था त हीअ ॿार न थिए, छोकिरीअ सां प्यार जो करणो अथसि। भला ईअं कबो आहे? फारूक इन बसरा शैतान जे चवण ते अची सोणीअ खे घरां कढी छॾियो आहे। इहा बसरा रुगो मूंखे मिले, कंटे वारी अहिड़ी मुक ठोकींदोमांसि जो साह ई खणी कान सघंदी। न चइजांइसि कुराड़ी ज़ाइफ़ां खे, बाक़ी सभु सुञाणनि था त इहा बसरा केतिरी मकार आहे। काॾे? थोरो कमु आहे आशमा, पुटु था हलो। हा बाना, हा हलियो। चङो अॻियो थी। अरे चोरा जनज़र में ॿुधो आहे त तूं सोहणीअ सां इश्क थो करी। हा बाबा साईं, तो सही ॿुधो आहे। सोणीअ पंहिंजे ज़ुल्फनि जो मूंखे असीर बणाए छॾियो आहे बाबा, असीर बणाए छॾियो आहे। मां सोणीअ जे इश्क में बाबा दीवानो थी वियो आहियां। मुफ़्त में मारिजी वेंदे, मुफ़्त में। बाबा साईं कसम आहे मूंखे तुंहिंजी पग जो, ही चनियल सर सोणीअ जे इश्क में ताजी ताक़त जे मथां बुज़दिली ऐं भाड़े वारो ज़ंग लॻण कोन ॾींदो। बाबा साईं अॻु खां बि अॻिरो ॾिसंदे हिन चने सर खे तूं न वठ मुंहिंजे पग जो नालो। पग मुंहिंजी का एॾी सस्ती कान्हे का जंहिंजो तूं कसम थो खणी। तूं रे छोरा न सुधरंदे, न सुधरंदे तूं। ऐं तुंहिंजे न सुधरण जे करे मुंहिंजे पुट ते टिंडियूं चढ़ंदई। ऐं चढ़ियूं न त न तूं बचंदे न या तुंहिंजा सोणी बचंदी। ईअं न थिए जंहिं इश्क जे चक्कर में तूं पंहिंजो सिर चट करे वेही रही। बाबा साईं बाक़ी तोखे त ख़बर आहे बाबा साईं, चने सर जी चाह चङनि भलनि जूं वायूं बता। ख़बर आहे मूंखे तुंहिंजे डाड़ जी त चने सर जी चाह लही अंगूठे जो मथो आहे। अरे शाहूअ जो ऐं हुन रबुअ जो छा कई? हा बाबा साईं उहे बि बदिजी विया। हा त ई तो करी ॼण तुंहिंजा दुश्मन हुआ उहे बदिजी विया। अरे तुंहिंजा दोस्त हुआ जेके बदिजी विया आहिनि। तूं हाणे कंहिं न कम जो रहियो आहीं, हाणे आशिक़ पुटु थियो आहीं। हाणे ॾिसूं तुंहिंजो इश्क किथे थो रसे, तोखे रसाए। बंदि कर हाणे फोन, बंदि कर। मुंहिंजे पुट ते टिंडियूं तूं चढ़ंदई, बंदि कर। चाचा न माना इन खेरूअ जो और शाहूअ जो छा थींदो? तुरखान छॾीनि त भले ॿ टे ॾींहं लाक में सड़नि, पोइ मजन खाननि जी ज़मानत कराए वठंदो, छो त हू मजन खान जे कम जा माण्हू आहिनि। भला इहा सोणी त शादी करे वई आहे, चने सर जो इश्क हुन सां कीअं थी सघे थो? अड़े तुरखान को छोरी सोणी तोरे इश्क करेसि, छोरो मुआरो अथई जो वतेसि तो कूड़ कूड़ कंदो पोयां, पर अॻियां बि हाशिम अथसि। विझेसि न मारे, करेसि न पूरो। शिकारी शिकार मुझे न साईं पंहिंजा माण्हू सभु मारे छॾिया, हाजी शरीफ़ ऐं बंगुल। छा? हा मुझे न साईं, शरीफ़ ऐं बंगुल असांजा सभु माण्हू मारे छॾियईं। बंगुल ऐं हाजी शरीफ़ जो हींअर हिकु माण्हू बि नाहे छॾिणो। इहो ॾाढो बुरो थियो सजण, ॾाढो बुरो थियो। मूं पंहिंजे पेर ते पाण कुआड़ी आई आहियां। सोणी केॾी मोहबत कंदी हुई मूंसां। मां न बसरा जे ॻाल्हियुनि ते अची करे सोणी खे घर मां कढी छॾियो। सॼी शरारत न बसरा जी, उन मुंहिंजा कन भरिया। तॾहिं त मूंखे शक थियो पंहिंजी सोणी ते।
मां हुनजी मोहबत खे सुञाणे न सघियुसि। हाणे कीअं परचायां मां सोनी खे? अधो पले ॾुख खणी वियो हूंदो त सूमर घटी छो मटाया? इहो सॼो ॾोह बसरा जो आहे। हथ राति उतावीज़ घर में रखी न्याणी खे घरों कढायोसीं। न्याणी इल्तिजा जी नज़रुनि सां ॾिसंदी रही, पर मुंहुं फेरे बि न ॾिठोमांसि। अधे पले वारनि जी दिलि में मुंहिंजे लाइ नफ़रतुनि जी छोलियूं वांदियूं हूंदियूं। हाणे मां छा कयां? फारूक मुंहिंजे साम्हूं न्याणी खे घरों कढी छॾियो। इहो ॾाढो ग़लति कई। मां वञी हर हाल में अधे पले वारनि खे परचाईंदुसि, सोनी खे बि परचाए वठी ईंदुसि। अम्मा, चाचा छा जेल हली वियो आहे ऐं पाण खे रोकण वारो बि कोई न आहे, त पोइ मामा वारनि ॾांहुं हलूं न? वक़्त पुट हलंदासीं उन्हनि ॾांहुं, पर कीअं हलूं? छो अम्मा, छो न हलंदासीं? छा मामा वारनि जो घर पंहिंजो न आहे छा? मामा जिन असांखे छॾींदा छा? वक़्त पुट मां हुननि जे घर वञण जहिड़ी न आहियां। कहिड़ो कंधु खणी मां आदे आश्रम जे अॻियां वेंदसि? अम्मा, उहो को गुज़िरियल ज़मानो हुयो। गलती छा गलती के इंसान खां न थींदी आहे छा? अम्मा, मां हली मामा हाशिम खां माफ़ी वठंदुसि, तूं इनकार न कर। वक़्त पुट जिद न कर। जॾहिं अदो हाशिम तुंहिंजी माउ खे पंहिंजी भेण करे पंहिंजे घर वठी वियो न, त पोइ हलंदासीं। मतलब न हलंदी? तूं जिद न कर वक़्त पुट। मां जिद कंदुसि, तूं भले न हल मामा वारनि ॾांहुं। वक़्त पुट केरु सम्झाए हिन छोकिरे खे? ॾाढो ज़िदी आहे। पंहिंजा पल में मटिजी वञनि था, रिश्ता नाता कटिजी वञनि था। प्यार जे कंध ते आहे काती, प्यार जे कंध ते आहे काती। कंडन जिया से जहयाती, कंडन जिया से जहयाती।
भले पियो जी माफ़ी वठांस पर केड़ो मुंह खणी माफ़ी वठांस थी बि मुंहिंजी ऐं मुंहिंजे घर मां धिकारी कढियो हुयो उनखे हिन खां माफ़ी वठां माफ़ी ॾिए लाइ न ॾिए छिड़बू करे बेइज्जती पास वठी हले थो वञा भाउ दोस्त शर्म ई नथो अचेसि पंहिंजी न्याणी खे घरां धिका ॾेई कढराए छॾी ऐं हाणे वरी मूंखे ॾिसी खिची मटाए वियो पंहिंजे पाण खे सम्झे छा थो मौत पारा मां पाण कॾहिं न ॻाल्हाईंदोसांसि हीउ सम्झे थो पाण ॻाल्हाईंदोमांसि हर किस न ॻाल्हाईंदोसांसि चिताए छा थो ॾिसे अधे पले जे अखरनि को असर कयो अथसि आया थी छोरे जे मन खां पोइ ॿुधाए थो हथ ही हथ तोॾां कयो हाणे ॿुधा छा आहे हाय अल्लाह केॾी न सुहिणी प्यारी मुंडी आहे मुंहिंजी लाइ लोंग लोंग इहा मुंडी मूंखे पाराए न लोंग ये मुंडी केॾी सुहिणी न मूंखे ठहे थी रेशम सूंहं ते सुहिणी शइ सुहिणी ठहंदी आहे रेशम शर्म ई हया औरत जो ज़ेवर आहे ये जेका मुंडी आहे न इहा त सिर्फ़ ॾेखाव आहे औरत जी असुल सूंहं शर्म आहे लोंग मां हेतिरो टाइम पढ़ाई के ॾमी रहियसि तूं मूं ते शक त नाही कंदो न मोहब्बत विश्वास जो नालो आहे जंहिं ॾींहुं विश्वास टुटो उन ॾींहुं मोहब्बत टुटी मुंहिंजी त तोसां बेइंतहा मोहब्बत आहे हाणे मूंखे ॿुधा काश में का खोट आहे बसरा पेर पट अधे कबूतर ॾे चकर हणण जे लाइ निकिरी पवां इन बेबीअ जो भाउ बि आयो आहे काछे मां वञी उन खे बि हथ ॾेई अचां उन ते बि थोरो थी पवंदो चाची बसरा सच सच ॿुधाए चाची बसरा असांजे घर में तावीज़ कीअं आया और कंहिं रखिया आहिनि कूड़ न ॻाल्हाइजां जे कूड़ ॻाल्हाई न त इहा मुठी हुते हूंदई पोपा अब सच ॿुधाए पोइ मूंखे न मार जाए अब ये तावीज़ मां हल मिटी ते रखिया सोणीअ खे घर मों कढाइण जे लाइ चाची बसरा मूंखे न मार बची पकड़ जी चाचा मां हिनखे ज़िंदा न छॾींदुसि सुमर तूं न अचे हा त मूंखे मारे छॾे हा अॼु मां हिनखे ज़िंदा न छॾींदुसि पर ठीक फारूक मुंहिंजी अछी दाढ़ीअ ते ॾिस फिटी कर कोरी पुलिस ने शाहू रबू ऐं ख़ैर केस मारे मुंज कयो आहे इहो हवालो मूंखे सुबेदार फोन ते ॾिनो आहे असले अहिड़ो साटो ॾिनो अथनि यादि करा बाबा साईं पुलिस हुननि खे केॾो बि मारे कुटे या उल्टो खणी टंगेनि पर सच पुछो न दिल जो सूर ईअं न लहंदो कॾहिं गुंजाइश रहे थी पाण खे सम्झे छा थो ॼण हुन मुड़ुस खे कावड़ आहे असां ॼण ईअं आहियूं सुबुह जो रस्ते ते मिलियो मुंहुं ई मटाए
असां ॼणो न मोतबर था वरी सिकूं था उन खां सवाइ बि असीं हली सघूं था नफ़रत थो करे मुड़ुस केर बाबा वॾा कंहिं ॾिसी तोखे मुंहुं मोड़ियो आहे कंहिंजी ॻाल्हि थो करी इहो तो वारो पीउ सुमर खान ॿियो वरी केरु बाबा वॾा कावड़ियल आहे न सही थी वेंदो भला तोखे कंहिंजी कहिड़ी परवाह आहे इहो बि शुक्र कर जो लौंग खान जो कमदार आहे जे सरदार शाह ज़मान जो कमदार हुजे हा अलाए छा करे हा ऐं हा चई छॾिजांसि त मूंखे बि हुन सां ॻाल्हाइण जो को शौक़ु कोन्हे ऐं न ई को मुंहिंजो हुन लाइ हाथ फाटे बस बाबा बाबे सुमर जो ॾुख करे असांजे अंदर में वठ न ॾे परवाह बि छो कंदोसांसि पर न यार बणियो न भाउ बणियो बाबा वॾा पत्थर जी दिलि रखण वारनि माण्हुनि जो कहिड़ो ॾुख ॾुख त उन्हनि जो कबो आहे जेके पंहिंजा हुजनि ऐं दिलनि जे वेझो हुजनि रत जा रिश्ता ई मुंहुं फेरे छॾींदा आहिनि ऐं तव्हां बाबे सूमर जो छो था ॾुख कयो कुंज जीअ मूं जे सूमर खे जीअ में जाइ ॾिनी पर हुन क़दुरु न कयो बाबा वॾा खुदा जे वास्ते हाणे बस बि कर मां सम्झंदो हुउसि दादो सूमर मुंहिंजो टियों भाउ आहे पर न मां ग़लति हुउसि अदो सूमर त वास्ते वारो आहे ऐं वास्ता बि कटिजी सघजनि था तूं ई ॿुधाए थी राणी जेसिताईं मां पंहिंजे हथनि सां हुननि खे चङो भलो साटो न ॾिनोसि सोडा जॾहिं कानून पंहिंजो कमु करे रहियो आहे त पोइ कहिड़ो कमु आहे ज़ोरी विढ़ण जो गुस्ताखी मां बाबा साईं पर जेकॾहिं मुंहिंजी जाइ ते अव्हां हुजो हा ऐं ईअं साईं दादा खे रत में ॻाढ़ो ॾिसो हा त छा तव्हां खां बर्दाश्त थिए हा अड़े चढ़िया पोइ बि मां कानून जी मदद वठां त अञा ताईं असांजे मुल्क में कानून हले थो बाबा साईं ज़ोरावर आहियो अव्हां सां केरु ॻाल्हाए हिन में ज़ोरावर जी कहिड़ी ॻाल्हि आहे बाबा कानून खां मथां त को बि कोन्हे न ख़ुदा करे जो असांजे माण्हुनि खे सम्झ में अचे जो कानून जो एहतराम कनि ऐं कानून खां मदद वठनि उन खां पोइ त इहे सभु जहिड़ा फसाद ख़तम थी वेंदा मुल्क में रुगो अमन हूंदो ऐं सोडा सच पुछी न मां बि इहो ई थो चाहियां हिन मुल्क में पूरे मुल्क में अमन ई अमन हुजे अमन सां ख़ुशियुनि में का बि रुकावट न ईंदी बाबा साईं अलाह कंदो त असांजे मुल्क में उहो ॾींहुं ईंदो जो अमन ई अमन हूंदो ख़ुदा करे शल ईअं थी पर आहे ॾाढो ॾुखियो सोडा जेको मुहबत में मज़ो आहे न उहो नफ़रत में न आहे जेको अमन में मज़ो आहे न उहो जंग छेड़े ऐं फसाद में न आहे दुश्मनी में न आहे ख़ुदा करे जो असांजे माण्हुनि खे ॻाल्हि सम्झ में अचे बाबा अमन ई प्यार जो नालो आहे लोंगा छा लिखायो अथई हथ में पहिरियां पंहिंजो हथ हेॾां कर